सोमारा कोलवा वाठारात अवर लेडी ऑफ मर्सी इगर्जेत पारंपारीक कोलवा फामा मनयलो। भक्तांनी बाळक जेजूचे उमाव घेवपाक गर्दी केल्ली। दर वर्सा ऑक्टोबराच्या दुसऱ्या सोमारा कोलवाच्या अवर लेडी ऑफ मर्सी इगर्जेत कोलवा फामा व्हडा दबाज्यान मनयतात। हजारांनी भाविक फामाक हजेरी लायतात। मीस जावन बाळक जेजूची इमाज देऊन पुरसाव काडटात। या वेळार लोक भावार्थान रांगेत उबे रावन जेजूचे उमाव घेतात। सगळ्या लोकांक आमच्या कोलवेच्या लोकांक कशा गोंयच्या लोकांक विशाल बरे थोमाचे दिवसावले येतात। आजकाल तुमच्या सगळ्या लोकांक तुमी जेवचे जेवण तुमी घरा वयचें आनी मागलेली तुमची चिन्ना सारकी पावूं हांव मागता आमचे कोंकरात जावन जे मंडळ सामान दवरल्या ती तुमी पाडून घेवची आनी बरे भाशेन तुमी दर्शन घेवन तुमी घरा वयचे। गोवा 365 खातीर रमेश नायक राउत, समृता खणगांवकार आनी निखिल जल्मी।